बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अज को पढ़ण वञी रहिया आहियूं सो आहे आर्टिकल। देयर आर टू टाइप्स ऑफ आर्टिकल। आर्टिकल जा ॿ क़िस्म हूंदा आहिनि, ॿ टाइप्स हूंदा आहिनि, डेफिनेट आर्टिकल, इनडेफिनेट आर्टिकल। द डेफिनेट आर्टिकल आहे ऐं इनडेफिनेट आर्टिकल ए एन आहे। हाणे पढ़ूं था ए एन जो इस्तेमालु, यूज़ ऑफ ए एन इनडेफिनेट आर्टिकल। एन पढ़ूं था वी यूज़ एन बिफोर द वर्ड्स स्टार्टिंग विथ वाविल साउंड। अहिड़ा वर्ड जेको वाविल साउंड सां स्टार्ट थियनि, शुरू थियनि, उन्हनि जे पहिरियां एन इस्तेमालु कंदासूं। त जीअं मिसालनि में ॾिनो वियो आहे त एन एपिल हिकु सूफ़, एन इंक पोट हिकु मस कुपड़ी, एन अम्ब्रेला हिकु छतरी, एन आवर हिकु कलाकु, ऐं एन एग हिकु बेज़ो, एन ऑरेंज हिकु नारंगी, एन अनेस्ट मैन हिकु ईमानदार माण्हू, एन एम एन ए हिकु एम एन ए यानी हिकु मेंबर कंहिंजो नेशनल असेंबली जो मेंबर। दोस्तों जेको पाण एन वाविल साउंड जेको ॾिसो न अलफ़ सां स्टार्ट थियनि, जेको ख़ासि ॻाल्हि आहे सो इहा त पाण बसि सम्झे छॾियूं त अलफ़ सां स्टार्ट थियनि, अहिड़ा वर्ड जेको अलफ़ सां। ऐं पाण एन जमा वर्डनि सां गॾु नथा लॻाए सघूं, त जीअं एन एपिल्स नथा करे सघूं, एन अम्ब्रेलाज़ नथा करे सघूं। दोस्तों जेको हाणे पढ़ंदासूं अ, वी यूज़ अ बिफोर द वर्ड्स स्टार्टिंग विथ कॉन्सोनेंट साउंड। अहिड़ा वर्ड जेको कॉन्सोनेंट साउंड सां स्टार्ट थियनि, त जीअं अ बैग, अ डॉल, अ बटरफ्लाई, अ कैट, अ डॉग, अ रिंग। ॾिसो इन में को बि अलफ़ सां स्टार्ट नथो थिए वर्ड, तंहिंजे करे अ इस्तेमालु कंदासूं। जेको बि अलफ़ खां सवाइ वर्ड आहिनि आवाज़ सां शुरू थियनि, यानी उहो कॉन्सोनेंट साउंड सॼो ईंदो आहे। इनडेफिनेट आर्टिकल पढ़ियासूं ए ऐं एन। हाणे पढ़ूं था डेफिनेट आर्टिकल यानी यूज़ ऑफ डेफिनेट आर्टिकल। द इज़ यूज़्ड विथ नेम ऑफ नेचुरल थिंग्स। कुदरती नालनि जी शयुनि जे नालनि सां गॾु बि पाण द इस्तेमालु कंदासूं। द मून, द सन, द स्काई। द इज़ यूज़्ड विथ द नेम ऑफ रिवर्स, सीज़, ओशन्स, लेक्स। नदियुनि जे, समुंडनि जे ऐं वॾनि समुंडनि जे ऐं ढंढनि जे नालनि सां गॾु बि पाण द इस्तेमालु कंदासूं। द इंडस रिवर, द पैसिफिक ओशन, द किंजर लेक, द अरबियन सी वग़ैरह वग़ैरह। ॿिया बि नाला अहिड़ा हूंदा जेको पाण इस्तेमालु करे सघूं था। त यानी त रिवर जा नाला हुजनि, समुंड जा नाला हुजनि या ढंढनि जा नाला हुजनि, उन सां गॾु बि त इस्तेमालु कंदासूं। द इज़ यूज़्ड विथ नाउन्स टू मेक देम डिफरेंट फ्रॉम अदर नाउन्स। नालनि खे ॿियनि नालनि खां डिफरेंट करण लाइ बि पाण द इस्तेमालु कंदा आहियूं। त जीअं दैट इज़ द डॉग दैट बाक्स एट मी, चए थो हीउ उहो कुतो आहे जेको मूं ते भौंके थो। छो त मुंहिंजे ॻोठ में कुता त केतिरा आहिनि, पर हुन कुते जी ॻाल्हि थो करे जेको हिन ते भौंके थो, यानी उन्हनि कुतनि खां डिफरेंट करण लाइ, मुख़्तलिफ़ करण लाइ द इस्तेमालु करे पियो। दिस इज़ द पेन, ही उहा पेन आहे। दैट मेक्स माई हैंड राइटिंग, जेको मुंहिंजी हैंड राइटिंग ठाहे थी। त हिन वटि यानी हू पंहिंजी ॻाल्हि पियो करे त पोइ हिन वटि केतिरियूं पेनूं आहिनि, पर हिन जेको राइटिंग ठाहे थी उनजी ॻाल्हि पियो करे। त जीअं त कहिड़ी पेन जेको राइटिंग ठाहे थी त ॿियनि पेननि खां डिफरेंट करे पियो, तंहिंजे करे द इस्तेमालु करे पियो। द इज़ यूज़्ड विथ द टू रिप्रेज़ेंट देम एज़ होल क्लास। द खे पाण सॼे ख़ानदान जे बारे में ॿुधाइण जे लाइ बि इस्तेमालु कंदा आहियूं। द लाइन इज़ अ ब्रेव एनिमल, जीअं त शींहं बहादुर जानवर आहे। त हिकु शींहं जी ॻाल्हि नथा कयूं, हीअ पूरे दुनिया जे शींहनि जी ॻाल्हि पियो करे, यानी पूरी फैमिली जे बारे में ॿुधाए पियो। द ह्यूमन इज़ सोशल एनिमल, इंसान समाजी जानवर आहे। त हिकु इंसान जे बारे में नथो ॿुधाए, ऐं दुनिया में टोटल इंसान आहिनि उन जे बारे में ॿुधाए थो त इंसान समाजी जानवर आहे। द कव इज़ डोमेस्टिक एनिमल, यानी ढगी पालतू जानवर आहे। त पूरी दुनिया वारा मञा वञनि था त ढगी पालतू जानवर आहे, तंहिंजे करे पूरी होल फैमिली यानी पूरे ख़ानदान जे बारे में ॿुधाए थो, तंहिंजे करे पाण द इस्तेमालु करे सघूं था। द इज़ यूज़्ड विथ सम एब्रीविएशन, कुझु शॉर्ट फॉर्म सां गॾु बि पाण द इस्तेमालु कंदासूं। द UK, द USA, द UNO।
द इज़ यूज़ड विथ पंजाब पाण पंजाब जे नाले सां गॾु बि द इस्तेमालु कंदासूं। त जीअं द पंजाब, पंज मीन्स 5, आप मीन्स वाटर। पंजाब में 5 नदियूं आहिनि, तंहिंजे करे पंजाब नालो सॾियो वेंदो आहे। ऐं पाण पढ़िया आया आहियूं त नदियुनि जे नालनि सां गॾु पाण द इस्तेमालु कंदासूं, तंहिंजे करे पंजाब सां गॾु द इस्तेमालु कंदासूं। दोस्तो, इन खां पहिरीं असां 2 वीडियो ठाहे चुकिया आहियूं ऐं उन जी लिंक डिस्क्रिप्शन में ॾिनी वेंदी। ख़ुदा हाफ़िज़, वरी मिलंदासूं नेक्स्ट वीडियो में।